नमस्ते जी, तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसेंगी डोगरें दी इक होर गल्ल सनागे ते तुसेंगी लेई चलगे सराधै दी धामा। तुसेंगी दसगे कि सराधै च केह्-केह् होंदा ते कि'यां-कि'यां करदे न। सराध, जि'यां तुसेंगी पता ऐ कि अज्ज घरै सराध ऐ, ते तां करी केह् कीता गेदा ऐ, निक्के जनें दियां ते बड्डें दियां गड्डियां बक्खो-बक्ख लाई दित्ती गेदियां न, की जे सारे रली-मिलियै कम्म करना ऐ। ते बोटी आई पुज्जे दे न ते कम्म शुरू होई गेदा ऐ। जो बी लोड़चदियां जरूरतां न, खीर बनाने लेई, अम्बल बनाने लेई जां होर कोई चीज बनाने लेई, सारियां आई पुज्जी दियां न। गड़का लग्गा करदा ऐ, तुस दिक्खा दे होगो खीरू गी। सराध होऐ ते सराधै च खीर निं होऐ, कोई नंद निं औंदा। एह् तुस डूने दिक्खा दे होगो ते पत्तलां। एह् बी गलाया जंदा ऐ कि घरै दे सराधै च जिन्ना कम्म होई सकै, आपे करना लोड़चदा ऐ। ते एह् ऐ सगला। सगले गी उप्पर मिट्टी लाई गेदी, की जे सगला बरतोने दे बाद सौखा गै साफ होई जंदा ऐ। जि'यां तुस समझी लैओ, जां ते कोई तेल लाई लैओ ते जां फिर मिट्टी दा इक उप्पर कोट करी लैओ। लग्गे दे न, कम्म-काज चला करदा ऐ। पंत होर बी पुज्जी गेदे न ते ओह् अपना कम्म जेह्ड़ा श्राद्ध दा होंदा ऐ, अंदर करा करदे। सराधै दी खीर। ते अगर तुसेंगी इक होर गल्ल दस्सां, ते जेह्ड़ा अम्बल, डोगरें दा कोई खाना होऐ ते अम्बल जेकर नेईं बने दा होऐ, ते एह् गल्ल झूठी गै होंदी ऐ, की जे अम्बलै बाझू कोई सोआद निं होंदा। खीर दिक्खो, त्यार होई गेदी ऐ। पूड़ियां तला करदियां न। आओ फिर, सब किश बनी गेदा ते आओ फिर तुसेंगी सराध खलाचै। ते थाली दी जेह्की वीडियो में नेईं बनाई सकेआ। ते एह् दिक्खो, आई पुज्जेआ अम्बल। डोगरें दी जान अम्बल बिच बसदी ऐ, जेकर स्हेई गल्ल दस्सां ते। जिन्नी वीडियो में बनाई सकदा हा, में बनाई। ते तुसें करना केह् ऐ, चैनल गी सब्सक्राइब करी लैओ ते वीडियो दिक्खो ते नंद लैओ।